Welcome to my new vlog. अभी ननकी दादा देख सकत हे, मेरा मोबाइल कोचकत हे। एला कहे हंव मैं कि फ्रूटी के अनबॉक्सिंग कर दे, त नी करों कहाथे, त फ्रूटी के अनबॉक्सिंग करबो, देखथन आज कतना कतना यूनिट रथे। देख सकत हा, फ्रूटी के बॉक्स एदे हावे, एकर अनबॉक्सिंग करना हे, त हमन करा कछु हथियार वथियार नी रहे यार, चाकू वाकू मार देथन जैसे तैसे। अरे कट जा भाई, कट जा, कट जा, कट जा, कट जा। अबे नहीं, कटत नहीं है बे, कैसे नहीं कटेगा ये अपने हाथ से? वो तो देख सकते हो, कुछ इस तरह का नज़ारा है। ये सेफ्टी पर्पस के लिए दिया गया है दो ठो। हबे पेप्सी के है यार, मैं पाइप वाइप कहाँ है ना कि? हाँ, ये रहा पाइप संगवारी हो, ये मला खोजत हे। हाँ, दू ठा दे, कतना कतना बंडल है। ये सब फालतू चीजें हम नहीं पढ़ाने वाला। चल, नियो के बस एतकेच रहिस हे, एमा 64 के बंडल हावे। बस ननकी तो दांत निपोरत बैठे, कूलर में हवा खात। अरे वो दिन के सामान वामान लाइस हे पापा मन, या फ्रूटी, स्प्राइट 1 लीटर वाला, नीचे में थम्स अप है, उल्टा उल्टा बना लिहा। राइस ऑयल है, लिहा तेल ले लिहा, गाँव में संपर्क कर दहा, नंबर डाल दहा गाँव में ननकी दाऊ के ला। एते ननकी तो टाइम पास करत हे, सुते सुते मोबाइल कोचकत। घर में सबले बड़े मोबाइल एकरेच करा है, टैबलेट ला चलाथे। अउ एक अउ काट, एक अउ। आ ले, होल काट, काट बे। चल डाल होला। देख सका पूरा लोखर टूरा काम बूता करे म ध्यान नहीं दे। काकर स्टैंड बनवा? ओकर स्टैंड? हाँ, वो थी बना। ओकर स्टैंड बनही। कैसे कथस रे, इजाजत भला, नाप के लेके जाओ बनवा। नाप के लेके जाओ, कैसे नाप हा? जमाने यार। अबे ये मोर हेडफोन ला छोड़। अरे देख सकत ग्राहक आए थे, ग्राहक आए हे मोर दुकान में। 10 के मैगी। का? 10 के मैगी। 10 के का लेबे? मैगी 10 वाला। 10 वाला मैगी? 10 के मैगी। अउ? अउ कथन नहीं। है? अले बे मैगी, दे पैसा दे। चल फुट। चल टूरा। त अभी ननकी तो फ्रिज में सब फ्रूटी मन ला डालना है। ये ट्रस्ट इतना खत्म हो गया, इतना बचे है। त इला ले जा, चल बे, वहाँ भर बे, चल भरे मा। ठंडा ला ओ साइड डाल, पीबे त परही साला चेथी ला, चल डालना यार। यार कैसे माथा देख लेता हूँ। बड़े आनंद हंसते हैं, देखा तो ना। ओमन का ठंडा वाला है, उतना नहीं तो जमीन थोप यहाँ जम जाए का। दुकान में तय बैठबे आज। बस ना का का दुकान तय बैठबे आज, नहीं जम, नहीं जाए, जम जाही था। और छेंकना नहीं चाहिए ना, वो वायर छेंकथे ते वाला। खाली खाना है कि तुम बता दो। कितना रुपए वाला है? 5। कि 10? देखा था टूरा ल कहा तो बड़ सुख में बैठे थी। कूलर ला चालू करके हवा में गाना सुन के बैठे, काम बुता नहीं है। 2000 डाल दे दो तो बता था ले। पहले परी डंडा दो। हुमा कर वो चप्पल, चमड़ा के चप्पल बना के लाया था। अउ काट बे कोठा। है? अउ डाल बे। देख सकत हा, फ्रूटी बना जमा दिस ननकी तो टेकला हा। अब एला डालना है फ्रीजर में, फ्रिज में, सॉरी, फ्रीजर कथों मैं, फ्रिज में। अब फ्रिज ला खोले के नया तरीका देख लिया। या, खुल जा, खुल जा। हाँ, खुल गइस, खुल गइस। धीरे धीरे टूट जाही रे। अब एला एक जगह में डाल देथन। जा भाई जा। ननके जात नहीं है यार। ननके तो जमाइन जाने भाई कि जात नहीं अंदर है। ननके तो जमाइन जाने बस बे। देख त जमाइन जाने रहता वो, एमर जमाए पड़ी सो लगती है। देख सका नीचे में का बर्फ जम के तेकर ले अच्छा जात नहीं है। साले गोल्लर फिर सुत गया घर आके। डीजे लेके जा पड़ी। हाँ? कौन कौन है का दुकान में का?